أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. جيم ألف مد زبر جاء. همنا زبر جاء. وقفا جاء. جيم يا مد زير جي. همنا زبر جي. وقفا جي. ها ألف زبر ها. غا. غا دو زير هار. وقفا هار. نون ألف زبر نا. را دو. را دو زبر نارا. وقفا نارا. خايا زبر خي. رادو بشر خير. وقفا خير. دال ألف زبر دا. واو उल्टा पेश वू. दावू. दाल पेश दू. दावूदू. वक़फ़न दावूद. दावूदू। दाल को इतना खींचेंगे, दावूदू, इतना खींचेंगे। दावूदू. दावूदू। दावूदू. वक़फ़न दावूद. शाबाश। را. را पेश वाव या जबर वई. रुवई. दाल दो जबर दन. रुवैदन. वक्फन रुवैदा. را जबर ضاد वाव पेश रू. रज़ू. वक्फन रज़ू. را زیر جیم अलिफ जबर जा. रिजा. लाम दो पेश लुन. रिजालुन. अफवन रिजाल. मीम खड़ा रबर मा. लाम जेली माली का. जेर की मालिकी. अफवन मालिक. शीन या जबर शई. हमजा दो जेर इन. शई इन. अफवन शई. फ़ा जबर फ़ा. गैन खड़ा जबर गा. फ़गा. अफवन फ़गा. शाबाश। आगे पढ़िए। क़ा ज़बर क़ग़ैन वाव पेश गौ तगौ। ता जबर ता गैन वाव जबर गौ फ़गौ. वक़्फ़न तगौ। वक़्फ़न तगौ. طا يا زبر طيرا دو زبرا طيرا. फ़ा وقفا या طيرا. फ़ा या जबर क़ई. क़ा दो ज़बरन. क़ैरन. वक़्फ़न क़ैरा. मोटा करें, अब यहाँ पर मोटा पड़े रा को। طيرا. क़ैरा. وقفا طيرا. طيرا. وقفا طيرا. عين ألف زبر عادال دو زير دين عاد. وقفا عاد. عين ألف مد. عين ألف زبر ع. دال زيد قاد. وقفا قاد. عين زبر علام खड़ा जबर ला على.
وقفا على आइन जबर अला आ लाम खड़ा रबड़ ला आला वक्फन आला عين يا زبر عينون دو पेश नून عين وقفا عين आइन या जबर आई नून दो पेश नून आइनुन वक्फन आइन فيا زير فيها زير هي فيه وقفا فيه فا या जेर फी हा जेर फी فيا زير في فيا زير في फा या जेर फी हा जेर ही फी वक्तन वक्फन फी قاف ألف زبر قالام زبر لقال وقفا قال قاف ألف زبر قا لام زبر لا قال وقفا قال قاف واو زبر قولام دو پیش لن قول وقفا قول قاف واو زبر قول पेशलुन कौलुन वक्फन قول कौल قول कौलुन वक्फन कौल كاف ألف زبر كانون زبر كان وقفا كان काफ अलिफ जबर का नून जबरना काना वक्फन कान كاف يا زبر كيدال دو زبردن كيدا وقفا كيدا काफ या जबर कई दाल दो जबरदन कईदन वक्फन कईदा كاف يا زبر كيف زبر فكيف وقفا كيف काफ या जबर कई फा फा जबर फा कैफा वक्फन कैफ لام واو زبر لوحا دو زير حين لوح وقفا لوح लाम वाव जबर लऊ हा दो जेर हिन लौहिन वक्फन लौह ठीक है अब रवानी के साथ सुनाइए पीछे से तगौ वक्फन तगौ खैरन मोटा करे को खै قغوا तगौ खैरन वक्फन खैरा आदिन غيرا غيرا खैरा खैरा आदिन आद आला वक्फन على आला वक्फन आला आइन على عين को खींचे नहीं على आ- على وقفا आला على आला वक्फन आला आला आइनु आइनुन आला आला आइनुन आला वक्फन फिर से अब आला आइन जबर अलम खड़ा जबर ला अला
على على وقفا على आइन जबर आला खड़ा जबर ला आला आला शाबाश वक्फन आला शाबाश आइनुन आई वक्फन आइन फी वक्फन फी ही قال हा को खींचे नहीं فيه وقفا فيه قال قال وقفا قال قول وقفا قول كان وقفا كان كيدا وقفا كيدا كيف وقفا كيف كيف لوح وقفا لوح